पहले के एगो जमाना रहल है आई जितना नौका बेटा हुआ 12 सन न बिहावा है रहे मगर यही से कोतरन चुप बैठे रहो पढ़ी लिखी हो हम हाई स्कूल 3 साल फेल हैं आजकल के नौका बेटा हुआ जितना 12 सन न जब तक बिहावा ना भइल रहत बा मार 4 साल 5 साल 6 साल बाहर रह जात रह 6 साल बाहर रह जात रह आ माई दादा फोन कर एबे कही ए माई कंपनी बहुत बढ़िया चलता बहिना तो वाला घर द्वार बनवा लेबे दे आ जब बियाह हो जाता न हाई नौकी माई आ जाता रिस ई जान गइल ए मास्टर ई जान गइल जब आ जाते सन घरवा में त कहत ऐसन ए जी अब तक का आ त देखी ना 1 साल बाहर ना जाई तो बाप रे बाप उहे लड़का मार फुला जात रसन हम मेरे माना करती है यही सब यो सो गया साल तो जान गइल भैया जब 1 साल के ना सुनत हमें तो केहू पूछत ना है बुढ़ऊ चाचा लोगन ए बाबू बाहर ना जेबे का ए बाबा का जाई कंपनियां बंद हो गई नहीं खा जानत का बे ए बाबा का जाई हो ओ पैसा से 15,000 से पोसात ना बा अब दूसर कोनो कंपनी में टराई मारत है टराई मारते मारते दूगो केची केचा हो जात हम पहले टराई मारत मैं देखा था कि हर कड़ाई में लगा था हमें चाउमीन फुलकी बेचे रोडे पर वो जमाना आ गई बा इन्होंने तो बुरा लागत हो नहीं तो पहले के जुग कुछ औरी रहला अब के जुग कुछ औरी बा कहल जाला खिस्सा में कि नहीं बिटिया तो नहीं गीता चल गई बिटिया तब सब रोइए गए लगी अब तो सबके चाहिए कि जान गेला का चाहिए कि छोरी गावा ने हरी में हरिया छोरी गावा ने छोरी गावा ने हरी में हरिया अरे पिया भैला समझ में आई वो जमाना